उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निज निवास कार्यालय म 26 जनवरी के दिल्ली के परेड ग्राउंड म शामिल होने वाला एनसीसी कैडेट अउ प्रशिक्षक मन ला करिन सम्मानित। किहिन कि एखर ले युवा मन ला अनुशासन सीखे बर मिल। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन निवास परिसर में गणतंत्र दिवस समारोह में प्रदेश के एनसीसी कैडेट मन जो शामिल होए रहिन हे, ओमन के सम्मान करे बर विशेष कार्यक्रम के आयोजन करिन। ए मौके म मुख्यमंत्री ह किहिन कि एनसीसी युवा मन ला अनुशासन सिखाथे अउ ओमन के चरित्र के निर्माण घलो करथे, संगे संग ओमन ला साहसी बनाथे अउ निस्वार्थ सेवा बर प्रेरित करथे। एकरे सेती एनसीसी में शामिल युवा मन ला सेना अउ सुरक्षा बल में करियर बनाए में विशेष रूप से प्रोत्साहित करे जाथे। ए कार्यक्रम म कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल, विधायक पुरंदर मिश्रा, भावना बोहरा, एनसीसी के डायरेक्टर जनरल लेफ्टिनेंट जनरल गुरबीर पाल सिंह, additional director general major general ए.के. महाजन और एनसीसी रायपुर मुख्यालय के अधिकारी संगे संग छत्तीसगढ़ के गुट कमांडर ब्रिगेडियर वी.एस. चौहान समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री हा रिपब्लिक डे परेड में सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करने वाला कैडेट और प्रशिक्षक मन ला सम्मानित करिन। संगे संग नौसेना, थल सेना, वायुसेना के कैडेट मन ला भी पुरस्कार से विभूषित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन जेवनास ले आज पंडरिया क्षेत्र बर पांच ठन नवा एम्बुलेंस के हरा झंडी दिखा के रवाना करिन हावे। ये जम्मो नवा एम्बुलेंस ला विधायक भावना बोहरा के सामाजिक संस्था डाहन ले चलाए जाही क्षेत्र म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी स्थित मुख्यमंत्री निवास परिसर से पंडरिया विधानसभा क्षेत्र के नागरिक मन बर पांच निःशुल्क एम्बुलेंस सेवा ला हरी झंडी दिखा के रवाना करिन। भावना समाज सेवी संस्था डहार ले संचालित निःशुल्क एम्बुलेंस के संख्या बढ़ के अब आठ हो गे हे। ये क्षेत्र के जरूरतमंद मरीज मन ला अब आपातकालीन सुविधा 24 घंटा और हफ्ता के सातों दिन उपलब्ध रही। ये कार्यक्रम में कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल, रामविचार नेताम, केदार कश्यप और विधायक पुरंदर मिश्रा मौजूद रहिन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि कवर्धा के पंडरिया क्षेत्र में जोन एम्बुलेंस के सेवा शुरू करे गे हे, वो ह विधायक के सेवा भावना प्रदर्शित करथे। ये पांच नवा एम्बुलेंस शुरू होए से इंदौरी, पंडरिया, पांडातरई, दुल्लापुर और कोंडा क्षेत्र के ग्रामीण मरीज मन ला 24 घंटा स्वास्थ्य सुविधा उपलब्ध हो जाही। कहना रहिसे कि दूसर क्षेत्र में भी अइसने समाज सेवा के पहल करे के जरूरत हे। ओखर ये भी कहना रहिसे कि विधायक बने के बाद लोगन मन के क्षेत्र के जनता के प्रति जोन जिम्मेदारी रथे, ओला अइसने संकल्प लेके आगू बढ़ाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह अपन विभाग के समीक्षा बैठक म किहिन कि एक दू ठन कागज के कमती होए ले भी मजदूर मन ला सरकारी योजना के लाभ ले वंचित नइ करे जाए। श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह आज अपन विभाग के समीक्षा बैठक म किहिन, कोई भी श्रमिक ला राज्य सरकार के योजना के लाभ दे से वंचित झन करे जाए। भले ही ओमन के पास कुछ कागजात या दस्तावेज की कमी हो सकत हे, लेकिन ओमन ला सरकारी अधिकारी मन के ये प्रयास होना चाहिए कि केंद्र या राज्य सरकार के जोन भी हितग्राही योजना हे, ओमे ओमन ला लाभ अनिवार्य रूप से दे जाए। बैठक में छत्तीसगढ़ भवन अउ अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के अधिकारी, सचिव और जूनियर अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ए मौका में श्रम आयुक्त और सह सचिव अलरमेल मंगई डी, छत्तीसगढ़ भवन एवं अन्य सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल के सचिव सविता मिश्रा, अपर श्रम आयुक्त एस.एल. जांगले समेत वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ओमन मन मंत्री ला बताइन कि पिछला साल भर में विभाग डहार ले कतकोन मजदूर मन ला ओमन के स्वास्थ्य या ओमन के जीवन यापन के संबंध में केंद्र राज्य सरकार के योजना के जरिए मदद करे गे हे। उनकर ये भी कहना रहिस हे कि श्रम मंत्री ह किहिन कि औद्योगिक क्षेत्र में जोन कारखाना में जोखिम ज्यादा रथे, ओकर सर्वेक्षण करके अलग से सूची बनाए जाए, ताकि वहाँ जोन काम करत हे, वो मजदूर मन के अतिरिक्त रूप से सुरक्षा बर व्यवस्था करे जा सके। इस संबंध में अधिकारी मन बताइन कि प्रदेश में भी लगभग 6500 कारखाना हे, जेमा 922 कारखाना जोखिम के श्रेणी में आथे। यहाँ काम करने वाला मजदूर मन ला ओमन के जान के सुरक्षा बर अतिरिक्त रूप से कुछ मदद करे जाथे। मंत्री के कहना रहिसे कि ग्रामीण क्षेत्र में मोबाइल शिविर लगा करके भी मजदूर मन ला केंद्र और राज्य सरकार के कल्याणकारी योजना के जानकारी दी जाए, जेखर से ओमन मन एखर फायदा अधिक से अधिक उठा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव ले दुर्ग आए के बेरा म ट्रक पलटे ले, जेन म रखे बियर के सैकड़ों डब्बा मन ह टूट फूट गे, जेला सड़क म गिर गिस, जेकर ले लाखों रुपया के नुकसान होए हवे। राजनांदगांव शहर के फ्लाईओवर म दुर्ग डहार ले जावत एक ट्रक में रखे बियर के बोतल के पूरा कैरेट पलट के गिरे से टूटकर नष्ट हो गे हे। इस संबंध में सहायक आबकारी अधिकारी कुसुमलता डहार ले बताए गे हे कि ये ट्रक ह औरंगाबाद से उड़ीसा जाए बर निकले रहिस हे। ट्रक में लाखों रुपए के बियर के बोतल कैरेट और बॉक्स में बंद करके रखे गे रहिस हे, लेकिन दुर्ग डहार जाने वाला फ्लाईओवर में ढलान के समय में एक वाहन ला बचाए के कोशिश के दौरान ट्रक ह पलट गिस, जेकर से ओमा रखे आधा से थोड़ा कम बियर के पूरा बॉक्स और कैरेट नष्ट हो गे हे। ये परमिट वाली गाड़ी थी, औरंगाबाद से उड़ीसा जा रही थी। 2400 पेटी can beer Budweiser. रात में 12, 12:30 बजे के बीच में किसी गाड़ी को बचाते बचाते पलट गई है। फिलहाल घटना के जांच करे जात हे। एखर बाद दूसर ट्रक में बचे हुए बियर के कैरेट और बॉक्स ला रख के ओला गंतव्य की ओर रवाना करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार हिंसा के विरोध म कांग्रेस कार्यकर्ता मन आज राजनांदगांव म करिन हावे धरना प्रदर्शन अउ किहिन कि दोषी अउ असामाजिक तत्व मन के खिलाफ करे जाही कड़ा से कड़ा कार्यवाही। बलौदाबाजार कलेक्ट्रेट और एसपी कार्यालय में हुए हिंसक घटना के विरोध म आज कांग्रेस के प्रदेश व्यापी धरना के तहत राजनांदगांव के इमाम चौक फ्लाईओवर के नीचे कांग्रेस पदाधिकारी और कार्यकर्ता मन धरना दे करके सरकार की प्रशासनिक विफलता की आलोचना करिन। ए कार्यक्रम के प्रभारी और पूर्व विधायक प्रतिमा चंद्राकर ह किहिन कि कांग्रेस हमेशा से सामाजिक सद्भाव कायम रखे बर काम करत रहिस हे, लेकिन सरकार के कुछ शरारती तत्व मन प्रदर्शन के दौरान जानबूझ के आंदोलन ल हिंसक बनाए के कोशिश करिन और घटना के रूप ऐसे पेश करे जात हे, जैसे एमे कांग्रेस ही मुख्य रूप से दोषी हे। शहर कांग्रेस कमेटी अध्यक्ष कुलबीर छाबड़ा ह किहिन कि बलौदाबाजार के घटना से सतनामी समुदाय के भावना भी आहत होए हे। उहें, राजनांदगांव के महापौर हेमा सुदेश देशमुख के कहना रहिस हे कि भाजपा सरकार ह प्रदेश के सांप्रदायिक माहौल में सद्भावना ला प्रभावित करे के कोशिश करत हे। यही पाय के ऐसे सब घटना देखे बर मिलत हे। बलौदाबाजार में हुई घटना पर आज धरना प्रदर्शन का आयोजन किया गया है। ये धरना प्रदर्शन आयोजन करके हम ये संदेश देना चाहते हैं, केंद्र की बैठी जो सत्ता है, वो केंद्र को चलाने में असफल है। आज मणिपुर जल रहा है, राज्य में बैठी विष्णुदेव की सरकार छत्तीसगढ़ को चलाने में असफल है, क्योंकि आज बलौदाबाजार जल रहा है। दोनों ही डबल इंजन की सरकार आज पूरा देश को चलाने में असफल है। पूरी न्याय व्यवस्था चरमरा गई है, पूरी प्रशासनिक व्यवस्था चरमरा गई है और जनता परेशान है। किसी भी समाज को न्याय नहीं मिल रहा है, पब्लिक को न्याय नहीं मिल रहा है, धार्मिक उन्माद किया जा रहा है, जाति भाव से, धर्म के भाव से लड़ाई की जा रही है और प्रशासनिक व्यवस्था, न्यायिक व्यवस्था फेल है। ऐसी प्रशासनिक न्याय व्यवस्था का फेल होना पहली बार छत्तीसगढ़ शासन में ऐसा हुआ है, जब विष्णुदेव की सरकार आई है। छत्तीसगढ़ राज्य में बैठी भाजपा सरकार द्वारा जिस प्रकार से धार्मिक भावनाओं को आहत किया जा रहा है और नज़रअंदाज किया जा रहा है, तो निश्चित रूप से निंदनीय है। अभी आप देख रहे हैं कि पवित्र ग्राम गिरौदपुरी में पूज्य सतनामी समाज के वहाँ पर गुरुद्वारा में जिस प्रकार से जैतखाम के संदर्भ में जो धार्मिक भावनाएं आहत हुई है, पूज्य समाज, सतनामी समाज इसकी जांच की मांग लगातार भाजपा सरकार से करता रहा और समय इतना बीतने के बाद भी भाजपा सरकार, मुख्यमंत्री और गृह मंत्री विष्णुदेव साय जी, विजय शर्मा जी, इन्होंने कुछ नहीं किया। तब मजबूरी में समाज के लोगों ने अपनी जांच की मांग के लिए कदम आगे बढ़ाया और जिस प्रकार के घटनाक्रम में इन्होंने जांच से इनकार किया, कलेक्टर, एसपी सब बाहर निकल गए पिछले दरवाजे से घटनाक्रम में। तो ये जो सरकार बैठी है, वो अधिकारियों को जिस प्रकार का निर्देश दे के काम करवा रही है, ये साफ प्रतीत होता है कि इसमें भाजपा सरकार की मंशा जो थी, वो समाज के प्रति नहीं थी, जबकि मामला संवेदनशील था। और हमको इस बात का बड़ा दुख है, खाली वो सतनामी समाज नहीं, हम सबके लिए वो पवित्र जगह और पवित्र वो जैतखाम है, जहाँ पर ये घटनाक्रम हुआ है। जो छत्तीसगढ़ के सरकार है, भारतीय जनता पार्टी की, इसकी नाकामी को लेकर यहाँ पर धरना प्रदर्शन किया जा रहा है। जो बलौदा बाजार में जो घटना हुई है, सत्य को मानने वाले समाज, जो सतनामी समाज है, जो केवल अपना न्याय मांग रहे थे कि हमारे जैतखाम को तोड़ा गया है और जो तोड़ा गया है उन दोषी के ऊपर कार्रवाई करें, पर वहाँ की प्रशासन ने और छत्तीसगढ़ के शासन ने उन पर कोई कार्रवाई नहीं की। इस कारण आक्रोशित समाज धरना प्रदर्शन किए और इसमें इनके ही लोग असामाजिक जो है, सरकार द्वारा ही वहाँ पर तोड़फोड़ करवाया गया ताकि उनको बदनाम किया जाए और कांग्रेस पार्टी को बदनाम किया जाए, इसलिए उन्होंने इस तरह से घटना को अंजाम दिया। निश्चित रूप से बहुत बड़ी निंदनीय घटना है। ये प्रदर्शन में कांग्रेस के जम्मो कार्यकर्ता मन के अलावा जिला के अलग-अलग इकाई के पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म जिला पुलिस बल ह दू झन आरोपी मन ल गिरफ्तार करके उकर तीर ले करीब 1 लाख से ज्यादा के अवैध गांजा ल जब्त करिन हवे। दोनों आरोपी मन ल भेजे गिस जेल। बलरामपुर पुलिस ह नशा के कारोबार के खिलाफ कार्रवाई करत आज 1,10,000 रुपए के अवैध गांजा ला जब्त करके ये मामला में दो आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। गांजा तस्करी में शामिल गाड़ी ला भी पुलिस डहार ले जब्त कर ले गे हे। आरोपी मन पूछताछ के दौरान बताइन कि मध्य प्रदेश के सिंगरौली से ये गांजा ला लाए जात रहिस हे और दूसरा राज्य के अलावा छत्तीसगढ़ के भी कुछ इलाका में बेचे के प्रयास करे जात रहिस हे। दोनों आरोपी मन से पूछताछ करे जात हे। एमन के खिलाफ नशा उन्मूलन अभियान कानून के तहत कार्रवाई करे गे हे। दोनों आरोपी मन ला रिमांड म जेल भेजे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा म सिकल सेल बीमारी के प्रति लोगन मन ल जागरूक बनाए बर होइस कार्यक्रम। विधायक चैतराम अटामी ह करिन हवे एकर उद्घाटन। आज विश्व सिकल सेल दिवस के मौका म दंतेवाड़ा जिला में सिकल सेल जैसे खतरनाक बीमारी के रोकथाम बर जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। आदिवासी विकास विभाग डहार ले आयोजित ये कार्यक्रम में प्राथमिक स्वास्थ्य केंद्र और सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में भी अइसने कार्यक्रम के आयोजन करे गिस। आदिवासी बहुल क्षेत्र होए के सेती यहाँ आदिवासी विकास विभाग डहार ले स्थानीय बोली में नाटक और नृत्य के माध्यम से बीमारी के खतरा के बारे में लोगन मन ल बताया गिस। कार्यक्रम में दंतेवाड़ा के विधायक चैतराम अटामी ह एखर शुभारंभ करिन और लोगन मन से अपील करिन कि सिकल सेल से बचाव बर ओमन ला प्रारंभ से ही उपाय करना चाहिए। उहें, आदिम जाति कल्याण विभाग के सहायक आयुक्त कल्याण सिंह मरकाम ह कार्यक्रम के उद्देश्य में जानकारी दी। सिकल सेल का जांच का जो केंद्र बनाए हैं, उनकी संख्या इस प्रकार है। यहाँ पर क्या है, सामुदायिक स्वास्थ्य केंद्रों की संख्या चार है, वहाँ पर हो रही है। उसके बाद है, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र 13 है, वहाँ पर जांच हो रही है। और उसके बाद है, सब हेल्थ सेंटर हैं 76, उसमें हो रही है। और एक डिस्ट्रिक्ट अस्पताल में पूरे जिले भर का जो कार्यक्रम है, वो हो रही है। इस तरह से कार्यक्रम क्या है, जिले में आज संपादित हुआ है और जांच का काम वर्तमान में जारी है। ये कार्यक्रम में आदिवासी विकास विभाग के वरिष्ठ अधिकारी मन के संगे संग फील्ड में काम करने वाला कार्यकर्ता मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के तूता गांव म छत्तीसगढ़ सहकारी समिति कर्मचारी महासंघ के सदस्य मन अपन मांग के सेती करिन हावे धरना प्रदर्शन, जेन म प्रदेश भर के उकर सदस्य मन ह शामिल होइन हावे। छत्तीसगढ़ सहकारी कर्मचारी महासंघ डहार ले आज नवा रायपुर के तूता गांव में अपन अलग-अलग मांग ला लेकर के एक दिवसीय धरना प्रदर्शन करे गिस। ये धरना के बाद ज्ञापन देकर के महारैली भी निकाले गिस, जेमे प्रदेश के अलग-अलग जिला से आए हुए सहकारी कर्मचारी मन सक्रियता के साथ में भाग लीन। कर्मचारी मन के कहना रहिस कि उमन बार-बार सहकारिता विभाग से मांग कर चुके हैं, एकर बाद भी उनके सेवा और भत्ता के संबंध में अभी तक कोई फैसला नहीं करे गे हे। यही पाय के आज ओमन ला आंदोलन करे बर मजबूर होना पड़िस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा के दुकान मन म खुलेआम बिकत हावे पेट्रोल। खाद्य विभाग के अधिकारी मन ह जानकारी मिले के बाद भी नइ करत हे कोनो प्रकार के कार्यवाही। दंतेवाड़ा शहर में खाद्य अधिकारी के जानकारी के बाद भी लगातार अवैध पेट्रोल बेचे के शिकायत मिलत हे। इस संबंध में जिला खाद्य अधिकारी ला कतको घांव शिकायत दर्ज कराए जा चुके हैं कि यहाँ 100 रुपए के पेट्रोल 120 रुपए में किराना दुकान में भी उपलब्ध है। चार पेट्रोल पंप होए के बाद भी दुकान में पेट्रोल पंप के जरिए पेट्रोल के अवैध बिक्री होना सरकार के नीचे टैक्स के चोरी के ही एक उदाहरण कहे जा सकत हे। इस संबंध में जिला खाद्य अधिकारी से शिकायत भी करे जा चुके हे। विभाग के अधिकारी के कहना हे कि शिकायत मिले के बाद जल्दी जांच के बाद कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जंगल सफारी अउ दूसर चिड़ियाघर म बाघ के संख्या बढ़ाए बर राज्य सरकार डाहर ले करे जाही विशेष पहल। वन मंत्री केदार कश्यप ह दीन हावे ये बात के जानकारी। वन मंत्री केदार कश्यप ह आज नवा रायपुर स्थित नंदनवन जू और जंगल सफारी के दौरा करिन। ए बेरा म वन मंत्री ह अधिकारी मन से किहिन कि प्रदेश में बाघ के संख्या के संगे संग अउ दुर्लभ जानवर मन के संख्या बढ़ाए बर लगातार प्रयास करे जात हे। खास तौर से चीतल ला अचानकमार टाइगर रिजर्व में छोड़े गे हे। वहीं लोरमी बिलासपुर में भी चीतल मन के संख्या बढ़ाए बर इंतजाम करे गे हे। जंगल सफारी में 150 से ज्यादा संख्या में हिरण मन के मौजूद होए से ये मन के संख्या बढ़ना निश्चित हे। वहीं पहली घांव आज 42 हिरण मन ला इहां रवाना करे गिस। वन मंत्री ह भ्रमण के पश्चात किहिन कि बाघ एक दुर्लभ जानवर हे, जेकर संख्या बढ़ाए बर वन विभाग ह विशेष रूप से प्रयास करत हे। एखर बर नंदनवन जू और जंगल सफारी में जौन भी योजना चलाए जाही, ओमा केंद्र और राज्य सरकार के हर तरह से मदद उपलब्ध कराए जाही। एखर बर पर्यटक मन के भी इहां संख्या बढ़ाना जरूरी हे, तभे दुर्लभ जानवर ला देखे बर ओमन के इहां संख्या बाढ़ सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।